अभी एक ठन नवा चक्र म चलत हे। जाके एकर विरोध करो, सब किसान भाई मन ला जुरियावा, सकेलो। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सक्षम नेतृत्व में जब ये आंदोलन होही, अभी नवा सिस्टम चलत हे, फिर से पंजीयन कराए के, 2-2 एकड़, 3-3 एकड़ के जेन हमर छोटे-छोटे किसान हे, तेन मन ला पंजीकरण से दूर रखे जाथे। हमर किसान मन जाथे, त ओमन ला कहाथे, अभी सर्वर डाउन हे, अभी तुहर पंजीयन नहीं हो सकय। अउ जेकर पंजीयन नहीं होही, तेकर धान ला बिसावे नहीं हे सरकार। एकर षड्यंत्र ला समझे के जरूरत हे। मोर लोग लइका मन बेरोजगार किंजरत हे। अउ ये सरकार के नाक के नीचे में, सरकार के आदेश से आउटसोर्सिंग से नौकरी लगाए जाथे। अउ काकर नौकरी लगत हे? आन प्रदेश ले आए तेकर मन के नौकरी लगत हे। त मोर लोग लइका मन का करही? दारू पी, अउ दारू पी के अपन दाई ददा ला गारी गल्ला दिही। ये सरकार मोर आने वाला पीढ़ी ला खराब करना चाहत हे, ताकि मोर लोग लइका मन मत पढ़ सकय।